शरीर बा। देखा माई का ममता इतनी महान होला कि जैसे समंदर के गहराई के कोई ना नाप सकेला, वैसे माई के आंचल के शीतलता के कोई आंख भी ना सकेला। माई मारबो करेले दुलारबो करेले और माइये हो सकेले। अलोता में जाके पछतावा होला तो रोइबो करेले। आके फिर गई गलती ना कैले होता तो ना मरले होती लाल। ये एगो माई का प्रेम है। कहना बका बा भैया ओहो क्या बात है, बहुत अच्छे शाबाश। बहुत अच्छे कोनो गीत के संकेत कहीं मास्टर साहब, कोनो फिल्म में कोनो हीरो हीरोइन एगो प्रेमी प्रेमिका के रोल अदा कर रहल बड़े। प्रेमी प्रेमिका के रोल अदा कर रहल बड़े, लेकिन बतावल जाला कि फिल्म से हमन के बहुत कुछ सीखे के मिलेला। जौन चीज पर्दा पर दिखावल जाला लोग सोचेला कि अपन निजी जीवन में भी उतारी भैया, लेकिन वो रियल ना लाइफ होला, वो बस रियल लाइफ होला। हमन के ओसे प्रेरणा लेवे के बा, लेकिन वो नायक नायिका प्रेमी प्रेमिका वो आशिक माशुका कह रहल बड़न का। हो बारे कभी की लेखनी पहले का हर चीज पूरा बात कहा जाए लेकिन पर्दा में रहे। यहाँ भी कहा था का तेरे संग प्यार में तेरे संग प्यार में नहीं तोड़ना, नहीं तोड़ना। तेरे संग प्यार में नहीं तोड़ना, चाहे तेरे पीछे जग, चाहे तेरे पीछे जग पड़े छोड़ना। तेरे संग प्यार में नहीं तोड़ना। ओहो और ये रवि रेडियो साउंड हमारे गार्जियन जी केदार यादव जी के भतीजा धर्मेंद्र भैया ने, धर्मेंद्र भैया के द्वारा ये 100 रुपया दे के आशीर्वाद दिहल गई। भैया के बहुत बहुत प्रणाम बा, सकल पंच के प्रणाम पहुँचे, आशीर्वाद के कामना बा।
ई प्रेम एगो प्रेमी प्रेमिका के बीच के ही ना दर्शावल जा रहल बा। ई प्रेम भगवान और भक्त में भी होला। ई प्रेम एगो कलाकार और ऑडियंस में भी होला। लेकिन ई बिटिया वो माई के याद करत बिया। चवन माई देखा यहाँ भी माई का प्रांगण है। हम बताइला माई वो चाहे जन्म देवे वाली हो खस, चाहे जगत जननी हो खस, माई माई होले। जवन माई हमके आपके जन्म दे के हई दुनिया देखौले बड़ी, ओ माई के बिटिया याद करत बे। कौनी भाव में? ए जननी जननी जन्मदायिनी तू जन्मदायिनी तू जाननी हो माँ, जाननी हो माँ। और ये अमित आशीर्वाद हमें प्राप्त हुआ। इस आशीर्वाद का कोई मोल नहीं हो सकता। ये जिन्हें मैंने कभी देखा नहीं, आज वो गुरु के आशीर्वाद हमें प्राप्त हुआ। मैं धन्य हो गई गुरुजी, आपके चरण के दर्शन पाके, आपका ही आशीर्वाद पाके, आपका ही बिटिया धन्य हो गई। बस यह स्नेह, यह आशीर्वाद आपसे ई बिटिया चाहत रहले। हम झुक झुक के प्रणाम करत बानी गुरुजी के और सकल समाज के भी। माई अपने बेटवा बेटियन में कबो फर्क ना करेले। माई बेटा बेटी जन्म देवे खातिर के अपने सुंदरता के भी त्याग देवेले। एक पिता पालन पोषण करने के लिए रात दिन मेहनत मजदूरी किसानी करते हैं ताकि वो बेटवा बेटियन के अच्छा शिक्षा, अच्छा कपड़ा, अच्छा मकान, अच्छा पोस्ट मिले। हर एक मतारी बाप की ख्वाहिश होला भैया, हर एक मतारी बाप के ख्वाहिश होला कि हमारे बेटा बेटी अच्छा पोस्ट पर, अच्छा डिग्री हासिल करे, समाज में अच्छा वर्चस्व बनावा, हमार नाम रोशन करे, साथे साथे देश के नाम रोशन करे। लेकिन अंतरा के अंतराल में कहना बका सीख मिलल बा कि मीठा बोली हमेशा बोले के चाहिए। बोली ऐसा बोला लगे कि बोली में मिश्री घोलल बा। अगर केहू गाली भी देता, दू थप्पड़ मार भी देलस, बस ओकरा सामने झुक जा। ऐसे बड़ा आशीर्वाद और कोनो होइए ना सकेला। बस ओकरा सामने झुक के एक बार माफी मांग ले भैया, रुआ बड़ा बानी, हमसे आप बड़ा बानी, चाहे जैसे भी आपके सही लगल वो आप कहनी। ऐसे कहे नाम बका मीठी बनिया निकले जबनिया से हंसी बन के रही हम चरनिया के
आशीर्वाद दिया गया रवि रेडियो दुबारी इस साउंड के ऑनर और एक घर के अहम अंग सदस्य, एक घर के बेटवा हमारे बड़ भैया अजय भैया के द्वारा ये आशीर्वाद दिल गई। सुंदर पुष्पहार के साथ ये अमिट प्यार अमिट स्नेह दिल गई। भैया के चरण में बहुत बहुत प्रणाम बा, आशीर्वाद के कामना बा। मीठी बनिया निकले जबनिया से घासी बन के रही हम चरनिया के, घासी बन के रही करके ये सा देखा वालू तू दुनिया के, हो दुनिया के तोहरा आगे लागे, तोहरा आगे लागे सब कुछ फीका, जन्मदायिनी तू जननी हो मां। रवि रवीना रवि मतलब कहीं ना कहीं कॉम्बिनेशन मिलत जुलता एकदम। बहुत बहुत प्रणाम बा। ए भैया माई हमें कुछ हो ना चाहिए, बस तोहार स्नेह चाहिए कि तोहार बिटिया के हई साज और हई समाज और आवाज हमेशा सही सलामत रहे। ये लोग तो हर बिटिया के हमेशा सराखों पे बिठा के रखस, हर हमेशा हर रोज सेवा करे के मौका मिलत रहे। और हमें कुछ ना चाहिए, बस इतनी आशीर्वाद चाहिए। दासी बन के हम रहल चाहतनी। आखिरी भाव हमरे वंदना के का सुखनंदन जी नामी हुए, पत छे बर सुखनंदन जी नामी हुए, दयाल जोखन कलम मेरा वानी रहे, दयाल जोखन कलम मेरा वानी रहे। माही बाछल समर बिछवा पानी रहे, हो पानी रहे। आर्य रखिले बुनियरे ई रोम रोम तोहार कर्जदार बा जननी, तोहार दिहल ई शरीर बा। देखा माई का ममता इतनी महान होला कि जैसे समंदर के गहराई के कोई ना नाप सकेला, वैसे माई के आंचल के
शीतलता के कोई आंख भी ना सकेला। माई मारबो करेले दुलारबो करेले और माइये हो सकेले। अलोता में जाके पछतावा होला तो रोइबो करेले। आके फिर गई गलती ना केले होता तो ना मरले होती लाल। ये एगो माई का प्रेम है। कहना बका अरे राखिले बुनिया रे ये जननी राखिले बुनिया रे न करी हाँ जुदा अरे जन्म दायिनी तू जाननी हो माँ। जननी